हाँ, सब ठीक हे वो। हाँ, ये तो पहली बार हमन रोपा लगाबो कहत हन। हाँ। आई, कोन जानी, रात पूछ के बतात हँव। हाँ जी। अब पहली बार रोपा लगात हस त रोपा के बारे में कुछ जानत हस धन नहीं जानत हस, धन असने भिड़ गेस लगात हस। अरे रोपा लगाना तो बहुत आसान हे जी। अब बार बार के निंदई कोड़ई के झंझट ला तो बाँच जाबो, तेकर बर मैं लगात हँव रोपा। अच्छा, पहली बार लगात हस तेकर बर पूछत हँव जी। वैसे भी एके ठो खेत ला 10 घन निंदवाबे ना, तेज झंझट ले तो अच्छा हे रोपा लगा ले। ओकरे पाके तो महूँ ए साल हाल रोपा लगा के देखा ना कहत हँव। लेकिन गाँव के तो सब बोता बोहे जी, तैं कैसे रोपा लगाबे? त गाँव के मन बिन बूत के, त का महूँ बिन बूत के हो जावँ? हाँ, हाँ, भारी बुध वाला तैं, जा तो रोपा जगाए बर भुथियार खोदा, अउ सही टाइम में नहीं मिलही ना, त तोर बुध दिख जाही। अरे, ओतके तार तोला चिंता करे कोई जरूरत नहीं हे जी। वो जतका झिन भुथियार हे ना रोपा जगोइया, ते मन तो मोर संगी हे जी, एके संग हमन स्कूल में पढ़े हन। मैं जतके बेर कहिहँव, ततके बेर जाए बर तैयार हो जाही, देखबे तो। भाई के भारी दोस्त हे, ओमन तो आनगा जाथे रोपा जगाए, तोला कैसे चल दिही कबर? अरे, कसनो आनगा जाथे, ताला मैं ओमन के संगी हे ना जी, एक तो जिगरी यार, मैं कहिहँव ना, त अलगेच बात रही, देखबे तैं। हाँ, जा तो पहले रोपा कत्ता ठीका चला, तेला पूछ के आ जाबे, तेकर तो अलग बात ला सुनाबे मोला। अरे, त मैं ओमन के ओतके कन काम आए हँव, त मोर जगह ओमन पैसा ले लेही जी। त तोर संगी त का मोला फ्री में बुता करवाबे? त का वही मन ला मैं बुता करहूँ नी, पैसा दहूँ। हो पाही तेकर बाद भले मैं ओमन ला खवा पिया दहूँ। हाँ, ले तैं कसनो कर। जम्मे भांटा म कीरा होथे, दवाई छींचे म लागही। कइहाँ तो एको दिन छींच दिही दवाई। कैसे जी, मिलिस भुथियार? मिलिस तो हवय, लेकिन हमन के नइ जावन कहत हे। फिर तो तोर जिगरी यार, जिगरी दोस्त हे, एके संग स्कूल में पढ़े हे, तैं कहिथस तेला वइद्य कर देथे ओमन। अरे त आने मन के खन गे हे त मोला जाए बर थोड़ी ना तैयार हो जाही। तभी रोपा जगैया मन के ठीका कत्ता चलत हे? अरे वही काय 8000 रुपया एकड़ चलत होही, महूँ नी गम पाता। हाँ, 8000 के? दादा, 8000 के बुता ला कोई, चाहे बचपन के दोस्त रहे यार, कहूँ के दोस्त रहे, 8000 के बुता ला कोई फ्री में नहीं करे। अरे त महूँ तो आज तक ओमन के कतका कन काम आए हँव, मैं तो आज तक 1 रुपया नहीं मांगे हँव ओमन जगह। हाँ, त आपका भोको, मतलब सीधा साधा यार, सब त फ्री में कर देत रहेगा। त अब कैसे करा त? अब का करबे, जा ओमन ला फोन लगाबे, अउ 8000 कहा ना, 8000 तुमन ला 100 अउ दहाँ कहिबे। अउ शायद खनही त खन जाही। हाँ, खन सकत हे। चल, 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 फोन लगाबो त। चल, चल। ओ, टावर नहीं पाते। हाँ, हाँ, लगिस हे। हेलो। हाँ यार, अभी जो रोपा के ठीका चलत होही ना, ओकर ला मैं 100 रुपया तिहा दिहा नी जी। हाँ। कैसे, का हो गे जी? हैं? एमन तो 9000 रुपया एकड़ कहत हे जी। 8000 एकड़ चलत होही जाने, तोर मजबूरी देख के 9000 कहत हे। अरे त लास्ट म खवाबे पियाबे घलो कहत हे, तेहर तो हे। हाँ ले, नहीं कछु, तोर दोस्त यार, खवा पिया देबे, नहीं कछु, वैसे भी तोर काम हो जाही, तेला देख जल्दी। वो तो हो तो जाही, लेकिन खेत ला निकलबो त हमला तुरंत पैसा मांगत हे ओमन। का? असने तोर दोस्त मन ला तो जहर दे देते मैं ह। सही कहत हस, सारा मन ला महूँ जहर दे दहूँ। अब एक ढक्कन तहूँ पी लेबे, तब फोकट में बूता करे हस, तोर तो फिर कोई नहीं हो दे। अब भुगत हो दे। ए, हाँ जी, मोर जरा नगद देबो, थोकन कम पैसा परत, तैं राखे हस का? मोर मुंह झन खोल, तैं मोर धराए पैसा, एको रुपया। हाँ, हाँ, ले भाई के झिन खोल। जात हँव मैं नांगर बजाहाँ, खेत ला फतकुआए बर लागही। नांगर बजाबे? हाँ ता? जात ए ट्रैक्टर के जमाना में कोन नांगर में फतकुआथे? दिमाग हे के हुल बेच खाए हस? अरे गाँव भर के मन रोपा लगात नइ हे, मैं एके झिन लगात हवं, अउ बीच खार म मोरेच एक झिन के खेत ह परे हे, त का ट्रैक्टर ल मैं खांध म बोके लेके जावं? हाँ, हाँ, जा भाई के, नांगरो बाप तोला पैसा व्यवस्था करे लागही। ये, कैसे मिली जी? अरे नहीं मिली जी पैसा, तल नांगर वाला ल फतकाए बर कह के आ गे हैं। त रोपा जगवा कैसे करबे हो? अब एक जगह अउ उपाय नजर आत हे, जात हँव, मिलही त मिल जही ओकर जगह। जा, जा देखबे, फिर उहू पैसा नहीं पाबे त फिर कहाँ लाबे? अब जात हँव जल्दी। ये दीदी के गाड़ी मस्त हे जी। माछी बैठा बेटी। हाँ ले माछी, भाग ले माछी, भाग ले। ए, हाँ जी, देखबे जी, तोर फोन पे म ना पैसा भेजी एक झिन ह। हाँ। पैसा भेजे का कहिस हवय। अउ रोपा जगइया मन आय रिहिस जी, थरहा कोनी 200 मांगिस हे ओमन। अरे अभी वहीच मन के दिन हे जी, अभी तो ओमन के पागनिया पइसा देहे बर लागही तब देबो। अरे ते काल थरहा ला हमन कातर का जी? हाँ, तैं तो ठीक कहत हस जी। ओ 200 रुपये बाँच जाही ते हाल घर के साग सालन बर काम आ जाही। ओ 200 ला मैं लाहूँ कहत हस, समझ गे? हाँ, हाँ, ले लेबे। मर जाथे, ले ले। अपन कमई ल कइसे छोड़ दहाँ, नी लाहँ। तोर चक्कर में कोन रहे जात हँव, मैं ओमन ल कह दहाँ काल जगवाना हे कके। जाबे ना, चल जम्मे झोला में भर, जल्दी भर, मैं बाहर आथँव दे। एती ल बाहर के, हाँ, चल, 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 जल्दी चल। ददा, ये तो मोर काम के डब्बा हे। ददा। ददा, कान के चोरी होगे कहूँ से लागत हे। ये तो जानही त मोला घर ले निकाल दिही। जा तो मोर भाई फोन लगा। कहाँ हस जी? का होगे जी? अरे दे तोर फोन ला पहिली मोला। काबर? अरे वो सारा मन के नावा नाटक चालू होगे ना, 5000 पहिली पइसा देबे तेकर बाद तोर बुता ल करबो कहत हे। पइसा तो नइ हे जी। मजाक झिन कर, तोर में खाता में पइसा भेजवाए हँव ना मैं ह। हाँ जी, वो कान के चोरी होगे ना, तो पइसा भेजे रहे, तेला मोर भाई जगह भेजवा दे हँव, आने कान के लाए बर। अरे पगली, नहीं तो वो कान के ला तो मैं गहना धर के तोर में फोन पे करवाए रहेंव जी। तोला पहिली बताना नहीं, मैं का समझत रहेंव, चोरी होगे हे, सब मोरे पर लेत रहे मैं। ए, तोर भाई फोन लगा तो, अभी कान के नइ ले होही ना, हाँ तो तुरंत पइसा ल मोर वापस कर दिही। हाँ, हाँ, लगात हँव। हेलो, कहाँ हस रे? हाँ, वो कान के झन ले तो भाई के पइसा वापसी भेज, जरूरी काम हे। का? तोर मुँह कइसे फरागे जी? हाँ जी, वो पइसा के तो मोबाइल ले डारे हे जी। हाँ। ओकर बहिनी के। ए, मोर भाई ला गारी झन दे, समझ गे? तहीं हमला मुड़ में चढ़ा के राखे हस। पहिली तो तोरे इलाज करे बर लागही।